वो हमर दीदी हे, वो हमर जीजा हे, वो हमर भांचा हे, ममा दाई हे, दाई हे, सब झन हेवय। छत्तीसगढ़ के परंपरा अउ आस्था, तीजा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई संगवारी मन ला। मन में श्रद्धा होही त मिलही भगवान शिव जइसन परिवार। भगवान शिव हमेशा आप मन ला स्वस्थ रखे अउ आपके स्वास्थ्य में कोई आँच मत आए। हमर वीडियो के देखइया हमर जतेक संगवारी हे, ओकर ऊपर मोला पक्का भरोसा अउ विश्वास हवय कि लाइक शेयर जरूर करही। नवा संगवारी मन फटाफट लाइक सब्सक्राइब कर लो। पौराणिक मान्यता अनुसार भगवान कृष्ण ल मारे बर कंस ह कोलासुर नाम के एक राक्षस ल नंदगांव भेजथे, फेर वो खुदे मर जथे। ओखरे मरे के खुशी म नंदगांव म खुशी मनाथे। यही खुशी आगू जाके एक तिहार के रूप में मनाए जाए लग गे, जेन ह पोरा के नाम से जाने गिस। पोरा तिहार के 8 दिन पहिली ले बेटी माई मन ल मइके लाए के क्रम शुरू हो जथे। ज्यादातर विवाहित बेटी मन पोरा बर अपन मइके म आ जाथे। पोरा के दिन माटी के पोरा, बइला अउ जाता पिसनही के पूजा करे जाथे। एकर भोग लगाए बर ठेठरी, खुरमी, देहरौरी, सोहारी जइसे कलेवा बनाए जाथे। पोरा के दिन कोनो-कोनो जगह बइला दौड़ के आयोजन करे जाथे। सांझ कन पोरा पटके जाथे। गांव भर के जतका तिजहारिन बेटी माई मन आए रहिथे, जुर मिल के पोरा पटके ल जाथे। एकर बर पोरा म ठेठरी, खुरमी भर लेथे अउ ओला धर के जुर मिल के गांव ले बाहिर मैदान में जाथे। उहां सब एके संग पोरा ल पटकथे। कहूं-कहूं पोरा पटके के जगह म छोटे मेला के रूप में हाट बाजार घलो लगथे। एसो छत्तीसगढ़ी कार्यक्रम घलो कराए गिस हे संगवारी हो। ये देखो संगवारी हो, ये हमर ममा दाई हे। एकर उमर ह 100 साल ले ऊपर हो गे हे, तभो संगवारी हो दांत अतेक मजबूत हे कि चना ल ठठरंग ठठरंग चाब डरथे। काहेक सुंदर लगत संगवारी हो, हमर बहिनी भांचा मन आए हवय, मुठिया ला खात साथ में बइठे हवय अउ हंसी मजाक ठट्ठा ठिठोली चलत हवय। दादी दादा। 1, 2, 3, 4, दादी दादा हमरे साथ। हमरे साथ। काला वाले? कलर वाले? अच्छा। आज सुबह से पानी गिरते रहिस संगवारी हो, जेन ह लगभग 3-4 बजे के आसपास पानी छोड़िस हे। ये ह आय जय अउ टिकेश्वर के मम्मी, तीजा जाए के तैयारी करत हे संगवारी हो। थोड़ा देर में ओकर भाई अभी पहुँचनेच वाला हे। तीजा तिहार छत्तीसगढ़ हर साल भादो महीना के अंजोरी पाख के तीज के दिन मनाए जाथे। यही कारण ए तीजा के नाम घलो तीजा होगे। लइका मन ल सुरता करे बर, याद करे बर जेन दिन गणेश माड़थे, ओकर पहिली दिन तीजा होथे। तीजा उपास पति के स्वस्थ आयु के कामना ले करे जाथे। अइसे माने जाथे कि भादो अंजोरी तीज के दिन माता पार्वती ह भगवान भोले ल अपन पति के रूप में पाए बर तपस्या करत रहिस, तेन पूरा होइस। नाश्ता करके आ हूँ, लेकिन हॉस्पिटल के में भात नहीं खाऊँ दिन भर। तीजा लेगे ला हमन ता, वो हमर दीदी हे, वो हमर जीजा हे, वो हमर भांचा हे, ममा दाई हे, दाई हे, सब झन हेवय। त ये दे ओकर भाई ह पहुंच गे हे, तीजा लेगे बर आए संगवारी हो। कतेक मुस्कुरावत हे अपन भाई के आए अउ तीजा जाए के खुशी में। ये संस्कार ला आप मन बनाए रखू संगवारी हो। जब भी कहीं आहू जाहू, तब बड़ों के आशीर्वाद जरूर लेके जाहू संगवारी हो। पोरा के बिहान दिन अब का का होथे तेला आगे वीडियो में देखथन संगवारी हो, तो वीडियो में बने रहो। हमर दीदी मन आए हे संगवारी हो, अउ रोटी बनाए बर पिसान के सनाई गोदाई चलत हवय। देखो, पिसान जइसे ही सनाई सब लोई बनई चलत संगवारी हो। ये देखो संगवारी हो, ये हमर छोटे से रसोई रूम हे, जिहां हमर दीदी मन रोटी बनावत। हमर सगा के शान अउ लोधी के पहचान, हमर छत्तीसगढ़िया भाषा में एला सोहारी रोटी किथन संगवारी हो। हमर सगा में लगभग सब घर ये रोटी ह बनथे संगवारी हो। जब तक ये रोटी ह नइ बनही, तब तक कोई तिहार ह तिहार कस नइ लगय संगवारी हो। ये रोटी ल बनाए बर बहुत मेहनत लगथे संगवारी हो। देखो, इही प्रकार ले रोटी ल बनाए जाथे। कतेक सुंदर, कतेक मेहनत करत हमर दीदी मन, देखो संगवारी हो। लइका मन ल घलोक स्कूल ले छुट्टी मिल गे हवय, त देखो रोटी ल खात कइसे मजा करत हवय। ये दीदी मन बइठे हवय, माँ घलोक ए दे। तैयारी करत हे चीला रोटी बनाए के संगवारी हो। ये हमर घर के लइका मन के बचपन के फोटो आय संगवारी हो, देखव कतेक सुंदर लगत हे। ये हमर पापा के फोटो हे। ये हमर सास ससुर के फोटो हे। ये हमर नानी नाना हे। ये हमर माँ पापा के फोटो हे। ये हमर दादी दादा के फोटो हे। जइसे सोहारी रोटी बनिस संगवारी हो, ओकर तुरंत पश्चात चौसेला रोटी बनत हे। चौसेला रोटी ला कनकी पिसान के बनाए जाथे संगवारी, चाउर के बनथे, ओला चौसेला बोलथे। देखो, एक प्रकार ले दिखथे बने के बाद। ओकर बाद गुरहा चीला बनत हे संगवारी हो। चीला ल इस प्रकार से बनाए जाथे, गहूं पिसान के, ओला ए प्रकार ले दिखथे संगवारी हो। देखो, बन के तैयार हो गए गुरहा चीला। दिन ह बीत गया, तीसरा दिन आ गए संगवारी हो। हमर दीदी मन उपास के बाद अब फरहार के रूप में का का खात हे, देखो संगवारी। तीजा तिहार उत्साह के तिहार तो आय, फेर ये उपास प्रधान तिहार आय। ए तिहार म महिला मन निर्जला उपास रहिथे। ए तिहार अइसे 3 दिन के होथे। पहिली दिन करू भात, दूसर दिन उपास अउ तीसर दिन फरहार। मइके के रोटी, मइके के बिड़िया, मइके के चीला तुहू मन खावा बेटा, खावा। उपास के हे, फरहार करत हन। जेन दिन तीजा रहे जाथे, ओकर पहिली रात यानी कि भादो अंजोरी दूज के रात ल करू भात के रात कहे जाथे। ये रात के आगू दिन तीजा उपास रहइया तिजहारिन मन करू भात खाथे। करू भात के मतलब होथे भात संग करू स्वाद के साथ खाना, जइसे करेला। यही पाय के ये दिन करेला भात खाए के चलन हे। ये रात के तिजहारिन मन अपन सबो हितु प्रीतु घर नेवता म करू भात खाए ल जाथे। ये दिन चेच भाजी खाए के घलो चलन हे। रात के सूते के पहिली महुआ के दतवन करे जाथे। सोए के बेरा मुंह दांत में चीथा के एको कन नइ होना चाहिए। तीजा उपास ल निर्जला रहे के नियम हे, मतलब खाना तो खाना, पीना तक मना रहिथे। ये उपास के दिन मुंह म एको घूंट पानी तक लेगना मना रहिथे। तीजा के दिन सुत उठ के नहात धोत ले मौनी रहे के नियम रहिथे। नहाए के बेरा महुआ डारा के दतवन करे जाथे अउ नहाए बर तिली के पत्ता या तिली खरी या तिली के तेल के उपटन हरदी संग लगा के नहाए जाथे। नहा धो के भगवान शिव के पार्थिव लिंग के पूजा करे के नियम हे, मतलब कच्चा माटी ले तत्काल भगवान के मूर्ति बना के पूजा करे के नियम हे। पार्थिव लिंग के अभाव म घर के तुलसी चौरा के भोलेनाथ या कोनो भी भोले बाबा के मूर्ति के पूजा करे जाथे। अब पूजा करे के बाद फरहार के समय आथे संगवारी हो। फरहार करे बर जेन जेन भी घर में पकवान बने रहिथे संगवारी हो, सब ल परोसे जाथे। फरहार करे के बाद अब बिदाई के समय आथे संगवारी हो, तो बिदाई के पहिली जेकर से जौन पुर जाए, जैसे कि ब्लाउज, साड़ी या पैसा दिए के परंपरा हे संगवारी हो। जौन पुर जाए संगवारी हो, कुछ न कुछ देना ही चाहिए। ओकर से प्रेम अउ संबंध हमेशा बने रहिथे संगवारी हो। छत्तीसगढ़ के मोर सब्बो किसान भाई अउ बहिनी मन ला हमर लोक परब पोरा के अब्बड़ अकन बधाई। ठेठरी, खुरमी, मोटी के बइला दौड़ाना अउ चुकी पोरा खेलई ला नंदावन झन दुहू, इही हमर पहिचान हे। जय छत्तीसगढ़।